अस्सलाम वालेकुम नाज़रीन, कोर्ट रिपोर्टिंग विद ज़िशान सैयद में खुश आमदीद। नाज़रीन, आज एक बार फिर से इस्लामाबाद हाई कोर्ट और डिस्ट्रिक्ट कोर्ट के हवाले से दो इम्पोर्टेंट केसेस पर बात करेंगे। एक केस जो है गुज़श्ता रोज़ आप लोगों को याद होगा, कुछ दिन पहले सेनेट के एक ऑफ़िसर ने ख़वातीन को हरासा करने की कोशिश की थी, उसके हवाले से। और दूसरा जो केस है वो इस्लामाबाद हाई कोर्ट में एक दरख्वास्त आई थी कि डिस्ट्रिक्ट इंतज़ामिया ने जो साल के आखिर पर, नए साल के शुरू होने पर जो आतिशबाज़ी के लिए NOC जारी कर दे, उस पे मुस्तरद करे उसको और ये नोटिफिकेशन सस्पेंड करे, उसके ख़िलाफ़ ही दरख्वास्त थी। तो सबसे पहले बात करते हैं, आप लोगों को याद होगा इस्लामाबाद की F6 में कुछ दिन पहले एक सेनेट सेक्रेटेरिएट के एक ऑफ़िसर थे, अज़हर सदीक़। 18 ग्रेड की ये सेनेट सेक्रेटेरिएट के ऑफ़िसर है और उन्होंने F6 में ख़वातीन की वीडियो बनाई थी, जिस पर ख़वातीन ने उनको वहाँ पे पकड़ा था और उनसे उनको मोबाइल दिखाने की जो है वो कोशिश की थी और उनसे कहा था कि मोबाइल दिखाए, और मोबाइल देखने की कोशिश की थी वो। उसके बाद वो शख्स जो है अज़हर सदीक़ साहब, वो वहाँ से भाग गए थे। वो वीडियो में भी बिल्कुल वाज़ेह नज़र आ रहा है और उसके बाद सोशल मीडिया पे वो वीडियो वायरल हो गई। उसके ख़िलाफ़ पुलिस ने FIR भी दर्ज कर ली और बंदा जो है वो उनकी फिर इस्लामाबाद के डिस्ट्रिक्ट एंड सेशन कोर्ट्स में उन्होंने दरख्वास्त ज़मानत दायर कर दी। आज डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज अतार अब्बानी ने ख़वातीन हरासा करने केस में वही मुलज़िम जो था डिप्टी डायरेक्टर सेनेट सेक्रेटरी अज़हर सदीक़ की दरख्वास्त ज़मानत जो 1 लाख रुपए मचलकों की अवज़ ज़मानत मंजूर कर ली। उनके जो वकला थे वो अदालत में पेश हुए और उन्होंने अदालत में बताया कि जो ख़वातीन हैं वो सोशल एक्टिविस्ट है और उन्होंने अपनी शहरियत के लिए, ये पब्लिसिटी के लिए ये चीप हरकत की। चूँकि जो मोबाइल का फ़ॉरेंसिक हुआ, मोबाइल से कुछ भी नहीं बरामद हुआ, कोई वीडियो नहीं बनाई गई और पुलिस ने मोबाइल जो मुवक्किल है सेनेट सेक्रेटेरिएट का जो ऑफ़िसर है उनको वापस दे दिया है। और पुलिस ने ये भी कहा कि जो वकला थे उन्होंने कहा कि जो ख़वातीन हैं उन्होंने सोशल मीडिया की तीनों साइट्स पे ये वीडियो जो है वो अपलोड करती थी। सस्ती शहरियत के लिए ये वीडियो इन्होंने अपलोड कर दी। अदालत ने फिर उनसे जो ख़ातून थे जिन्होंने ये वीडियो वायरल की थी उसका नाम पूछा था, तो वकील ने कहा कि उस ख़ातून का नाम जो है ज़ोबिया खुर्शीद राजा है, जो कि वकला ने अदालत को बता भी दिया। यहाँ पे जो दो दफ़ात इस बंदे के ऊपर लगाए गए थे अज़हर सदीक़ के ख़िलाफ़, कि एक दफ़ा 509 और दूसरा 354। तो वकला ने कहा कि इस मौके पर ये जो दफ़ात है ये काबिल ज़मानत भी है और ये बनती नहीं है। अदालत ने सेशन कोर्ट ने उनकी ज़मानत मंजूर कर ली और उनको साथ साथ ये भी कहा कि 7 रोज़ के अंदर अंदर जो इलाका मजिस्ट्रेट है वहाँ से रुजू करने का हुक्म भी दे दे। नाज़रीन, वाक़या क्या था या हकीकत क्या था, जो भी है वो हकीकत, और इसमें हम नहीं जाते क्योंकि जो वीडियो हमने देखी थी उसमें ये बंदे से मोबाइल लेने की कोशिश कर रही है एक ख़ातून और दूसरी जो है वो वीडियो बना रही है। फिर मोबाइल लेने की जो नाकाम कोशिश होती है ख़ातून की तरफ से और ये बंदा जो है वहाँ से भाग जाता है। उसके बाद ये सोशल मीडिया पे वीडियो वायरल हो जाती है और वो वीडियो जो है उसके ज़रिए डिस्ट्रिक्ट इंतज़ामिया जो एक्शन लेकर उस बंदे के ख़िलाफ़ FIR काटती है। यहाँ पे जो आज ज़मानत मंजूर हो गई वो एक तरफ है, लेकिन इस केस की हकीकत क्या है वो एक अलग बैकग्राउंड है, एक अलग पस मंज़र है, उसको हम नहीं छेड़ेंगे कि है क्या, क्या हुआ था। वो अल्लाह ही बेहतर जाने। और ये जो दो फ़रीक़ैन थे, वो ख़वातीन दो और ये डिप्टी डायरेक्टर साहब, ये बेहतर जान सकते हैं और बता सकते हैं। लेकिन जब केस मीडिया पे हाईलाइट हुआ तो आज वो जो ये मोहतरम डिप्टी डायरेक्टर सेनेट सेक्रेटेरिएट जो है अज़हर सदीक़, उन्होंने बाहर आके मीडिया के ऊपर जो है वो बात की और मीडिया के हवाले से जो है ना एक लेक्चर उन्होंने दी। वो लेक्चर क्या है वो आपको दिखाते हैं। ये असल में मैं अभी कुछ कहना नहीं चाह रहा था। मैटर सब जोडिस है कोर्ट में, एक कोर्ट के तो फैसले तक हम कोई बात नहीं करेंगे। सेकेंडली मैं आप लोगों के लिए एक सेंटेंस ज़रूर कहूँगा कि जो मीडिया है वैल्यूएबल है, ये इवन इंडिस्पेंसेबल है, बट येलो जर्नलिज्म जो है वो कंडेमेबल है, डिटेस्टेबल है और ये इंतहाई कल्पेबल है येलो जर्नलिज्म। बस फ़िलहाल मैं इतना कहूँगा। आपने इन मौसूफ साहब की जो बातें हैं मीडिया के हवाले से वो तो सुनी, ठीक है, उनकी अपनी राय है, ये कह सकते हैं। मीडिया ने जो हाईलाइट किया वो
کیس کے کانٹینٹس جو تھے، جو FIR درج ہوا اور یا خواتین نے جس طرح سوشل میڈیا پہ وہ چیزیں کی تھی، میڈیا نے اس کو چلایا تھا. خیر ضمانت ان کی منظور ہو گئی. یہ ان کا حق ہے، کچھ بھی کہہ سکتے ہیں، کسی کے خلاف بھی کہہ سکتے ہیں. دوسرا جو کیس ہے وہ کیس یہ ہے کہ اسلام آباد ہائی کورٹ میں ایک درخواست آئی تھی، اور وہ درخواست جو ہے ایک شہری نے کی تھی کہ جو نیا سال ہے، نئے سال کی آمد پر فائر ورکس کے لیے ڈسٹرکٹ انتظامیہ نے جو NOC جاری کی ہے، وہ NOC واپس لینے کے لیے ڈسٹرکٹ انتظامیہ کو بھی درخواست دی تھی. اور پھر یہاں پہ اسلام آباد ہائی کورٹ نے اس کے خلاف درخواست دائر کر دی، جو کہ اسلام آباد ہائی کورٹ کی چیف جسٹس اطہر من اللہ نے ان کی وہ درخواست جو ہے وہ بھی خارج کر دی. عدالت نے بتایا کہ یہ ساری دنیا میں ہوتا ہے اور پبلک جو ہے ان کو انجوائے کرتے ہیں، اور یہاں پہ بھی جو عوام ہے، جو لوگ ہیں، ان کو حق حاصل ہے، ان کو بھی انجوائے کرنے دے. ہوتا یہ ہے کہ نئے سال کی آمد پر پورے ملک بھر میں جو خاص کر بڑے بڑے میگا مالز ہوتے ہیں، جو شاپنگ مالز ہوتے ہیں، وہاں ان کی اوپر سے ہوتی ہے فائر ورکس. بڑے بڑے شہروں میں لوگ اپنی گھروں کی، عمارتوں کی اور گراؤنڈ سے بھی کراتے ہیں. مختلف قسم کی جو بزنس کمیونٹیز ہے وہ اپنی حد تک کوشش کرتے ہیں کہ سال کو انجوائے کرے اور فائر ورکس جو ہے وہ کرتے ہیں. ڈپٹی کمشنر جو ہے وہ اسلام آباد، انہوں نے 31 دسمبر کے لیے، یہ جو نوٹیفیکیشن ہے نا، یہ صرف اور صرف یہ جو NOC ہے یہ 31 دسمبر کی رات کے لیے ہے کہ 31 دسمبر کی رات کو جو ہے فائر ورکس کر سکتے ہیں. کوئی بھی بندہ جو ہے وہ فائر ورک کر سکتا ہے، کیونکہ یہ خوشی کا موقع ہے اور یہ انجوائے کر سکتے ہیں. درخواست میں یہ کہا گیا کہ جتنے بھی شہر کے بڑے بڑے شاپنگ مالز ہیں اس میں 30 منٹ تک جو ہے وہ فائر ورکس ہوتی رہتی ہے، اور یہ شو کیا جاتا ہے، فائر ورکس کا شو کیا جاتا ہے، اور بڑی تعداد میں جو ہے وہاں پہ لوگ آ جاتے ہیں، اکٹھے ہو جاتے ہیں، رش ہوتا ہے. لوگ ون ویلنگ پہ، جو ینگسٹرز ہیں وہ ون ویلنگ کرتے ہیں، ٹریفک جیمز رہتے ہیں. تو لہٰذا یہ جو ڈسٹرکٹ گورنمنٹ یا ڈسٹرکٹ انتظامیہ ڈپٹی کمشنر نے جو NOC جاری کیا، اس کو میں نے وہاں پہ بھی درخواست دی واپس لینے کی، لیکن وہاں سے بھی کچھ نہیں ہوا. تو لہٰذا عدالت ان NOC کو جو ہے سسپینڈ کرے اور ڈسٹرکٹ گورنمنٹ کو احکامات جاری کرے یا ہدایات جاری کرے کہ یہ NOC واپس لے لے اور فائر ورکس کا جو انہوں نے اجازت دی ہے وہ نہ دے. لیکن چونکہ اسلام آباد ہائی کورٹ اور خاص کر پھر جو چیف جسٹس اطہر من اللہ ہے، وہ ان چیزوں کو بالکل ان پہ بلیو نہیں کرتے، ایسی چیزوں پہ. تو انہوں نے دو ٹوک الفاظ میں جو کیس ہوئی، کیس کی سماعت کے دوران انہوں نے ریمارکس دیے کہ یہ خوشی کا موقع ہے، بین الاقوامی سطح پہ بھی یہ ہوتا ہے، پورے دنیا بھر میں ہوتا ہے، اور یہاں پہ بھی لوگوں کا حق ہے ان کو انجوائے کرنے کا موقع دے. اور وہ جو درخواست تھی وہ عدالت نے ناقابل سماعت دے کر خارج کر دی. ناظرین اب تک کے لیے اتنا ہی. اسی قسم کی کورٹس سے متعلق اپڈیٹس جو ہے وہ آپ تک پہنچاتے رہیں گے. تب تک کے لیے دیجیے گا اجازت. اللہ حافظ.